कर जल्दी आउ केबे आउतेबे कण आउतेबे दुष्ट एबे दुष्ट हेले तकड़े छाड़ेबी कबड़ देखी एबी हैं कौन भले से को दुष्ट हेले कौन बा एबी बड़ेबी हैं दुष्टा बनी दुष्ट हेले मेरी माँ दुष्टले कौन बा दुष्ट हेले कौन बा दुष्टाबी हाँ दुष्टाबी दुष्ट हवा दुष्ट हेले कौन बा आदा माड़ हेनी कबड़ देखी पलैबी एका घर थी हाँ ना हाँ ना ना दुष्ट ये घर छाड़देवी रूम रे कबाड़ देखी पलैबी लाइट बंद करदेवी भूत आसब मत गल करा बाय बाय कर दिया बाय